सुभाष मुखिया जी के भतीजा बहुत बहुत आशीर्वाद पंचायत के वर्तमान मुखिया विनोद भैया के भतीजा रमेश यादव जी पुरस्कार देते तू ही सबके ताज रहला दुलरा के ताज रहला होइए गइल बाबा सुसो होइए गइल बाबा सुसो दानापुर प्रखंड के दानापुर प्रखंड प्रमुख मनोज यादव जी के भतीजा रमेश यादव जी पूरी गई रंग पहिले रोताई रे खयौता मोनू के मनवा सो मुखिया जी के समर्थक साहब अरे जिया वाले दानापुर प्रखंड